संगीता फिल्म्स प्रोडक्शन को सुनने के लिए सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाएं। हमार मिलल भट्टा रे अलबेला सखी रे रोज चौकी पर लेला। हमार मिलल भट्टा रे अलबेला सखी रे रोज चौकी पर लेला। ओही जगह पर पड़ गइल ठेला, ओही जगह पर पड़ गइल ठेला सखी रे रोज चौकी पर लेला। हमार मिलल भट्टा रे अलबेला सखी रे रोज चौकी पर लेला। हमार मिलल भट्टा रे अलबेला सखी रे रोज चौकी पर लेला। म्यूजिक बाय मुन्ना राज। हमार मिलल भट्टा रे अलबेला सखी रे रोज चौकी पर लेला। प्रेजेंट बाय संगीता फिल्म्स प्रोडक्शन। हमार मिलल भट्टा रे अलबेला सखी रे रोज चौकी पर लेला। जहिया से लेके आइले सखी हमके गावाना, ओही दिन से ना सोता रे रोज रोज बिछावाना, रोज रोज बिछावाना। जहिया से लेके आइले सखी हमके गावाना, ओही दिन से ना सोता रे ओढ़ाना बिछावाना। उनकर कितना बताई हम खेला, उनकर कितना बताई हम खेला सखी रे रोज चौकी पर लेला। हमार मिलल भट्टा रे अलबेला सखी रे रोज चौकी पर लेला। हमार मिलल भट्टा रे अलबेला सखी रे रोज चौकी पर लेला। हमार मिलल भट्टा रे अलबेला सखी रे रोज चौकी पर लेला। हमार मिलल भट्टा रे अलबेला सखी रे रोज चौकी पर लेला। भट्टा रे अलबेला घर कंदोलन जाए पिया कितना समझाई, तोहरे त धन हवे दूसरी ना ले जाई, दूसरी ना ले जाई। विजय पंकज रमेश कितना समझाई, तोहरे त धन हवे दूसरी ना ले जाई। उना मंटू खानी करेला झमेला, छोटू पप्पू के बनल बाड़ चेला सखी रे रोज चौकी पर लेला। हमार मिलल भट्टा रे अलबेला सखी रे रोज चौकी पर लेला। हमार मिलल भट्टा रे अलबेला सखी रे रोज चौकी पर लेला। ओही जगह पर पड़ गइल ठेला, ओही जगह पर पड़ गइल ठेला सखी रे रोज चौकी पर लेला। हमार मिलल भट्टा रे अलबेला सखी रे रोज चौकी पर लेला। हमार मिलल भट्टा रे अलबेला सखी रे रोज चौकी पर लेला। राज स्टूडियो स्टेशन